नमस्कार, में हर्ष तुंदा मित्तर। ते मित्रो, इक बारी परतियै हाजर होई गेआ तुंदे सारें अग्गें लेइयै इक होर नमीं क्हानी। ते मेद करङ मेरी एह् क्हानी बी तुसेंगी शैल लग्गग। जे शैल लग्गग, लाइक, शेयर, कमेंट दब्बियै करेओ और अपने इस भ्राऽ दा हौसला जरूर बधाएओ। ते क्हानी इ'यां मित्रो, इक कोई साधु महाराज होर बड़े चिरे दे इक नदी दे कंढै कोल बैठे दे ते उ'नेंगी इक बंदा चरोकना दिक्खा दा। ओह् बंदा सोचा, "एह् साधु महाराज होर इन्ने चिरे दे नदी दे कंढै बेहियै केह् करा दे न?" जेल्लै उस बंदे कोला नेईं रौह्न होआ ते ओह् साधु महाराज हुंदे कोल गेआ ते उ'नेंगी पुच्छन लगा, "हे महाराज, मी चरोकना दिक्खा दा, तुस इस नदी दे कंढै बैठे दे ओ, कोई समस्या, कोई परेशानी ऐ?" ते साधु महाराज होर आखन लगे, "बच्चा, कोई समस्या, कोई परेशानी निं ऐ। में बलगा दा कि कोल्लै इस नदी दा पानी सुक्कै जां रुक्कै ते फिर में पार टप्पां।" बंदा आखन लगा, "महाराज, तुस एड्डे बड्डे महापुरुष, एड्डे बड्डे ज्ञानी होइयै एह् कनेहियां गल्लां करा दे? इस नदी दा पानी ना सुक्कना, ना मुक्कना ते ना तुसें पार टप्पन होना।" ते साधु महाराज होर आखन लगे, "बच्चा, इ'यै चीज ते अस तुसें लोकें गी समझांदे रौह्ने आं। तुस लोक आखदे ओ कि साढ़ी जिंदगी बिच्चा एह्कड़ियां परेशानियां मुक्कङन, एह्कड़े कम्म मुक्कङन जां एह्कड़ी जिम्मेवारियां मुक्कङन ते अस हरिद्वार जागे, अस शिमला जागे, अस पत्नीटाप जागे घूमन।" जिस चाल्ली नदी गी पार करने आस्तै ओह्दे उप्पर पुल जां कोई रस्ता बनाने पौंदा, उ'यां गै जिंदगी बिच्चा जिम्मेदारियां कदें खत्म निं होंदियां। उ'नें जिम्मेवारियें गी थोह्ड़ा सैड करियै उं'दे बिच्चा इक खुशी दा रस्ता बनाने पौंदा।